भाई के मुंह से सुनना चाहता है तो सुनो। रुको जरा भाई अब तुम आ जा। किन्नू कहाँ बड़ी? किन्नू मेरे दोस्त, अब जहाँ कहीं भी हो किन्नू जी आ जाइए। नृत्य के जवाब नहीं किया और हमारे दोस्त भी बने। ए स्वीटी तने चुमा दे दो, चुमा दे दो फ्लाइंग किस ओ माय गॉड अरे बाप हो दे दो खाली 5 मिनट लागे भाई की जान करी रे दादा ये करे खातिर कौन भी गाना गाले रहे। अरे की नहीं नहीं करी तो बुझली हो भाई ओ कि आज न तो काल करी लाइन पयाई जनवरी में आई। एगो चुम्मा दे के गाल में को देले बड़ू हाल में आज जा होटल लेकिन कहे के बाद ये बलिया पीरन के धरती हो। ये बलिया धरती पे एक से एक वीर पैदा भइले। हम शौके नहीं की बोले कि बलिया बागी हो और हम अपना मुंह से बागी थोड़े ना। ये जब बलिया में देश के प्रधानमंत्री आई, देश के राष्ट्रपति आई, ये प्रदेश के मुख्यमंत्री आई, तब लोग कहेला कि बलिया बागी के धरती पे आप सभी का स्वागत है, वंदन अभिनंदन है। वही बागी शब्द के सम्मान में गाना गौनी तरुआ सब इतना प्यार देने की सनी पांडे से सनिया हो गई। ये लाइन एक गीत के पहला लाइन अपना भाई लोग खाती गौले बने, अपना भाई खाती जे भी लोग बा। दिनेश भैया आप भी हमारे बड़े भाई हैं। एक गीत आपके लिए भी है। पहला लाइन लड़की गावत का बिया, पहला लाइन पे इतना जोरदार हल्ला करी हल कि बुझाए कि एजा 1 लाख लोग पड़ल बा। हल्ला होइलु हमर भाई। पहला लाइन जब गाई तो लड़की का कहती है हमारा भाई के जलवा देख तेरा बाबा मोहन हो की गली गली हम बाहुबली घूमले कि लेके एक नालिया तू नाली घूमले कि इहा बच्चा बच्चा बाबू अरे भाला दिया का एक लाइन हम कह एक लाइन हमर भाई कि सब जिला खाली जिला कि हमार जिला बलि ई जोश बलिया वाला नहीं खेला आता ना जोश में कही कि हमार एगो दुगो शर्ट के बटन खुल जाओ अपना मन कि सब जिला खाली जिला हमार जिला बलिया कि हमार जिला बलिया एकरा के बाकी कहल जाला हमार भाई। अरे हमार भाई तू ही बटन खोल देबा का हमार एगो भाई हमार गाना गौले रहे कि भाई एगो गाना गौले रहल कि पियवा मटन खा के बटन खोलता तो वो खा के आइल बड़ी का चीज के चिन्हे के बा हमरा भाई के पैंट खोल गई हमार बटन खोलत का भेटाई भाई हमार अब की हम बच्चा बच्चा बाबू की भाला दिया सब जिला खाली जीरा हमार जिला बलिया
और हमें के दुनिया में सबसे अच्छा देश हमार काल गई बा कि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। सनिया गावेला जहां डाल डाल पर सोने की चिड़िया चरती है बसेरा जहां डाल डाल पर सोने की चिड़िया चरती है बसेरा। भाई हमारा तू तो पबजी में इतना व्यस्त बड़ा बुझाता कि समस्त भारत के अर्थव्यवस्था के लोग तोहरे पर आ गइल बा, तोहरे पर निर्भर बा। बुझाता कि माननीय मोदी जी तारा से कहले हन कि सब काम छोड़ के पहले जीडीपी पीडीपी में सर्च करो कि कहां हमने के घबराई बनी जा। हम कहत नहीं कि जहां डाल डाल पे सोने की चिड़िया करती बसेरा तू पाया पर चढ़ के बसेरा डलले बड़ा हमार भाई। अरे ऐसा ही बागी बोलिया हो ऊपर से फ्रेश लौकत होई फ्रेश लौकत तो अरे कहल कि सब कभी करम मिजाज हे जा जेबा सब कोई रंगबाज बा। रंगबाजी तब दिखावल चला जब केहू अपना से कमजोर को जुर्म करत हो। सामने जब अपना से कमजोर बा ओकरा पर अत्याचार कइला से का मतलब बाटे? वो त काहे के पहचान है जब रउआ सामने बानी और रउआ सामने केहू कमजोर के सतावत होई ओइ जगह खड़ा बानी ओइ जगह ओ चीज के कहल जाला बहादुर। हमनी के रंगबाजियों बड़ा देखावे नहीं जा। पूरा देश 1947 में आजाद भई रहे दिनेश भैया, राहुल बागी बोलिया 1942 में आजाद भई रहे। तब कहल गेल बा कि सब करी करम मिजाज भैया कि जब अपने बाजे भैया की ओर से पुरस्कार मिलल भैया के बार बार प्रणाम। ई बाकी बलिया के बात के धरती काहे कहल जाता है ई जनक बात काहे तो करो कारण बा कि ई हम बगावत के माटी हो ई हम बगावत के माटी हो ए अभिमन्यु भैया कि ई हम बगावत के माटी हो ए जब माटी बगावत के हो एकर का पहचान बा कि एही जसीन बम धाधा आदि की आदि हो ई हसीना में धाधा कतिया की हो सब जिला खाली जिला हम जिला बलिया बाजी हो सब जिला खाली जिला हम जिला बलिया बाजी हो टीपू बाबू हमरा अभिमन्यु भैया की ओर से पुरस्कार मिलल। हमरा अनुपम उपाध्याय भैया के भाई दोस्त मित्र की ओर से पुरस्कार मिलल। हमरा संतोष चौधरी भैया की ओर से पुरस्कार मिलल। जब हम कौनी गाना के सब जिला जिला हाथ रुकावल कि सब जिला ठोकेला सब जिला भोकेला हमार जिला ठोकेला। सारा भाई के बहुत लोग कॉपी करेला तोहरा भाई हम एक हाली कॉपी करी एगो गाना के दोस्ती के खाली ट्यून कॉपी कइले रहनी सब जना के पिछवाड़ा जरगी रहे गाना कौनी हो सब लोग सुनने हो। टीपू बाबू भैया टीपू बाबू पंकज भैया
एगो गाना गौले रहने गुलशन भैया कि खाली कुकुर लेखा भोंकता रे गलिया में। कितना लोग गाना सुन ले कि खाली कुकुर लेखा भोंकता रे गलिया में। खाली कुकुर लेखा भोंकता रे गलिया हमको ना बता रंगबाजी रंगबाजी सीखे के बाद तो बलिया रहे के पड़ी कि रंगबाजी ढुकी जाई तोरा गलिया आई रंगबाजी ढुक जाई तोरा नलिया में। इसमें कवि का तात्पर्य क्या है कुछ समझाइए। कवि किस नलिया का बात कर रहा है? कवि सवाल होला ना जी परीक्षा देवे जाई तो लोग पूछी कि इस गीत में कवि नलिया किस चीज से इंगित कर रहा है? तो आप क्या बताएंगे स्वीटी जी? ये मैं नलिया की काती काती प्रयोग कर गेल बा। नलिया में तो हरे नहीं के मालूम हो उंगरा खाली तू हम लोग समझ जी कि कोना नलिया के तू आगे खड़ा रह रहते मालूम बतावे न हंसतरी हम खाली तहरा के मोड़ाई तो पीछे मुड़ जी है ना जी कि रंगबाजी ढुकी जाई तोरा नलिया में। नलिया हुए देख लो भैया इहे नलिया हो हां देख ले इहे कि रंगबाजी ढुकी जाई तोरा नलिया हम बोलावा तलिया रंगबाजी ढुकी जाई तोरा नलिया हम बोलावा तलिया। सोची लगा पुरस्कार मिलल बीके फ्लावर डेकोरेशन के बाद प्रणाम। लड़की कह दिया कि हे बलिया के लोगन के शान के कि हे बलिया के लोगन के शान के अपना जिला को गुमान के बलिया के लोगन के शान के अपना जिला को गुमान के अगर हमनी के जिला को गुमान ना करी तो गुमान के करी। सबसे पहले अंग्रेज के पिछवाड़ा पलाट मार के भगावे वाला ये धरती पर चित्तू पांडे मंगल पांडे पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय चंद्रशेखर सिंह के धरती है। ये धरती हमारे दिनेश भैया के धरती है जो नगीरा बार भैया चेयरमैन बन जी गया। बाबा बालेश्वरनाथ से प्रार्थना रही कि भैया के हमरा पद दी बिना पद के हेतु सेवा करत तब जब रउआ पद पे विराजमान हो जे तब का हो। माता रानी सामर्थ्य दे कि एही जाके लोगन के शान के अपना जिला पर गुमान के अब हम कहने यही लाइन के चलते गीत पूरा यूपी बिहार पूरा भारत में भ्रमण कैली है लाइन कि वीरों की धरती जवानों का दे वीरों की धरती जवानों का दे कि वीरों की धरती जवानों का दे बाकी हमारे पूरा वीरों की धरती जवानों का देश बागी बलिया उत्तर प्रदेश। तब लड़की कहला हमार शिवानी कहली
कि साचो पति यमुना को और की दागी हो भैया भैया तरी हमार भाई ई लाइन थपरी पे हो जाए ई लाइन थपरी बजा देती जरूर सब जब हम गाइब तो जब बाजी जैसे जैसे म्यूजिशियन बाजी वैसे वैसे थपरी बाजी जे भी लोग बलिया में पैदा होके गर्व महसूस करला सबसे निवेदन बा कि खाली थपरी बाजे गाना पका भैया थपरी बाजी न भाई हमार कैसे जेकरा पास गमछी बहुत तनी गमछी लहराई दरुआ सब जे गमछी ले लेबा जे हमार भाई आतना न गमछी हाथ दी की जा ठंड होई राजा गार्जियन जे भी गमछी ले लेबा एक मर्तनी गमछी लहरावे के बा भाई हमार जे गमछी ले लेबा कैसे थपरी बजा के भाई हमार कि सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बाकी हो सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बाकी हो बहुत सारा गाना के फरमाइश अच्छा लगा तो एक बार जोरदार ताली बजाइए हमारे भाई